ऊपर भगवान के या नीचे चौहान के हमेशा चलल बा हमेशा चली। कि ऊपर भगवान के या नीचे चौहान के हमेशा चलल बा हमेशा चली। आ चौहान जी से जे लाइल बा वो अभी तक नुका के जाला। बुझले ऊपर चले मोर दिए बाबू भगवान के, ऊपर चले मोर दिए बाबू भगवान के। अच्छा है नीचे चलेला रंगदारी चौहान के, नीचे चलेला रंगदारी चौहान के। कुछ नहीं के होके वाला बेटा ते कितनो करबे हाला। कि कुछ नहीं के होके वाला बेटा ते कितनो करबे हाला। अच्छा थे के फट जाला जब चौहान जी वाला जाला। कमनीले खटवनो बदमाश ना होई, होई चौहान जी के रेलल बरदास ना होई। कुछो मिली ना सपोर्ट लागी भीतरी ले चोट होई, दरदिया से तनी को सावास ना होई। कमनीले खटवनो बदमाश ना होई, होई चौहान जी के रेलल बरदास ना होई। हम तीर तलवार के जुग ना बा खेल खेलीला शिक्षण पिस्टन से। कि तीर तलवार के जुग ना बा खेल खेलीला शिक्षण पिस्टन से। आ चौहान जी के लड़का है डरी ना कोनो मिनिस्टर से। मनवे ना डर मर्डर होइए ही खातिर, ऐसे न जाला चौहान के बाराती। अरे हट हमारा नाचे के ना तो निको जो हो रंबा ना ये दादाई देह कमजोरंबा। अपना जवानी के कंट्रोल में रख बेटा हमरा सामने अभी ते है क्या बारे। कि अपना जवानी के कंट्रोल में रख बेटा हमरा सामने अभी ते है क्या बारे। आ चौहान जी के रेलाई पे अच्छा अच्छा फट जाला ते तभी लइका बारे। कमनीले खटवनो बदमाश ना होई, होई चौहान जी के रेलल बरदास ना होई। कुछो मिली ना सपोर्ट लागी भीतरी ले चोट होई, दरदिया से तनी को सावास ना होई। कमनीले खटवनो बदमाश ना होई, होई चौहान जी के रेलल बरदास ना होई।